रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के ग्राम तलोड़ा में कबड्डी प्रतियोगिता मैच के 3 दिवसीय आयोजन में समस्त ग्रामवासी तलोड़ा के अगुवाई में कबड्डी मैच प्रतियोगिता के सफल आयोजन में रायगढ़ सहित अन्य जिला, ब्लॉक, तहसील के कबड्डी खिलाड़ीगण मन, प्रतिभागी मन खेल प्रतियोगिता के आयोजन में भाग लेकर के अपन-अपन प्रतिभा के हुनर ल घलो दिखाए हवंय, जहां 8 फरवरी से 11 फरवरी तक मैच के आयोजन में दूर दराज गांव क्षेत्र के खिलाड़ीगण खेल जगत कबड्डी मैच में अपन सहभागिता ल घलो समावेश कर खेल के आयोजन में अपन-अपन टीम अउ दल बल के साथ म शामिल होइन हवंय, जहां कबड्डी खेल के सफल आयोजन में ग्राम सरपंच तलोड़ा लक्ष्मी लखन पटेल, क्षेत्रीय जनपद सदस्य खितेश्वर सिदार, पूर्व सरपंच धर्म सिदार, उप सरपंच पंचगढ़ सहित अनेकों जनप्रतिनिधि, समस्त ग्रामवासी तलोड़ा खेल के आयोजन में शामिल होकर के कबड्डी टीम दल बल के खेल प्रतिभा के धनी मन ला खूब प्रशंसा करे हवंय, जहां खेल के 3 दिवसीय आयोजन में समापन दिवस के अवसर दिन में आसपास क्षेत्र के व्यायाम शिक्षक गण खेल के आयोजन में शामिल होइन हे, जहां समापन फाइनल मैच में तलोड़ा खेल मैदान में फाइनल मैच में कोड़केल और टेका के बीच में कबड्डी खेल के महासंग्राम हर होइस हवय, जहां विजेता अउ उप विजेता टीम ला मैन ऑफ the match अउ कप नगद उपहार ले सम्मान कर मैच के सफल आयोजन ला समस्त ग्रामवासी तलोड़ा के द्वारा म किया गिस हवय।